हर की जिंदगी जियल नहीं खजात जीव जंजाल भइल बा कि जिंदगी जियल नहीं खजात जीव जंजाल भइल बा कि रात के लगत नइखे नींद जगले भिनुसार भइल बा रात के लागत नइखे नींद जगले भिनुसार भइल बा। जहाँ भैया आजकल के ट्रेंड चलल बा प्रेम में लोग पगला जाता। तो भैया आज हम रउआ सभे के बताई अपन समाज के बारे में। जी हाँ भैया रउआ सभे तो चलाते बनी जरूर व्हाट्सएप फेसबुक गर्दा उड़ैले बनी जा आयाउर ना आउर देखी तो भैया जती हर ट्रेंड में चलल बड़वे एकदम इंस्टाग्राम पर तो वायरल बा। अरे रउआ सब तो जानते बानी अरे कि हमको लेकर नहीं भागे हो हम इनको लेके भागे है लड़किया को होता रही सो कि माने इंस्टाग्राम पर देखी लाइव आके कहता रही सो कि ये हमको लेकर नहीं भागे हैं हम इनको लेके भागे हैं इनके माँ बाप को कुछ होगा तो इसका जिम्मेवार हमारे मम्मी पापा होंगे। समझ ली भैया नो कि माने वायरल भइल बा आइहे भागम भाग के माने दुनिया में आइहे भागम भाग के चक्कर में कुछ लोग के तो मोक्ष के प्राप्ति हो जाता। जी हाँ भैया अरे वही भागम भाग के में धरा जाता लोग घर पर ठेहा पर धरा जाता लोग तो गेलहा जाता लोग। हाँ सुन लोग भैया ई जो बात बा कि एक बेरा फेरा में अगर पड़ गइल लो तो कोई बचावे ना आई कौनो देवता मुन बचावे ना आई हम तहरा के ना। तो ऐसा ऐसा घटना अगर तहर लोग साथ अगर घटता तो एक हम सच्चाई तहर लोग के बतावतनी कि किन्हू के 8 बजे तक किन्हू के 10 बजे किन्हू के 8 बजे तक किन्हू के 10 बजे किन्हू के 12 बजे ले याद करतिया किन्हू के 8 बजे तक किन्हू के 10 बजे तक किन्हू के 12 बजे ले याद करतिया। आ तू लोग जेकरा फेरा में पगलाइल बड़ा नु जेकरा प्यार में पगलाइल बड़ो उ खाली तोहरे ना तहरा इसन 4-5 जानी के जिंदगी बर्बाद करतिया। हाँ तो बबुआ उ सब लड़का लोग बर्बाद करे के टेंडर ले बाड़ी सो ओकनी के तो भैया टाइम से पढ़ ले ताड़ी सो आ मैट्रिक में 10,000 इंटर में 25,000 नीतीश चाचा से टान ले ताड़ी सो। लड़का लोग तू लोग जाके बंगलोर में टांगा तड़ा लोहा उहे कुछ लोग बाड़े कि पैसा कुछ लगा के 1-8 लाख घूस उस दे के चल जाता लोग दोहा नौकरी के नाम पर चरावता लोग बकरी आ जाके कहता लोग विदेश में मैं मोदी जी से कहता लोग मैं आऊं तब इन्हें से कहता रे मोदी जी आऊं लेकिन 2-4 साल में 2-4-10 लाख रुपया कमा के ले आऊं देश में। तो भैया यही सब प्यार मोहब्बत के चक्कर जन बानू न तो पढ़ लोग न तो ये होई जाए के पड़ी सऊदी सब हल्ला बबुआ आ जा कौन बकरी चरावे के पड़ी आ ना तो है बंगलोर में तो पुणे में जाके सेंटरिंग ठोके के पड़ी। तो भैया यही सब तो चलत आती घड़ी समाज में कहो तो कि इस सब प्यार मोहब्बत ठीक ना करे के चाहिए। तो हमारा खिलाफ बोला मत हमारा प्यार के बारे में कुछ बोला मत। हमरा को बड़ी प्यार करेले जान से भी ज्यादा प्यार करेले अब ओकरा खातिर तो हम जानो दे दे। हाँ माने जान देवे खातिर तैयार हो जाता रे सो रात खानी उहे मैसेज करता रे सो तनी मनी लेट हो जाता नु तो कहता रे सो कि बाबू कि काहे इतना लेट रिप्लाई कर रही हो तो कह रही है सब की का करे रील देख रहे हैं। एकनी के माने पगलन के बुझात नहीं है
कि रील नहीं खे देख तो तार लोग ऐसा आदमी खातिर 15 गो के सेलेक्ट कर रखले बिया आ सब जानी के धीरे धीरे रिप्लाई करत हाँ माने ई सच्चा मोहब्बत होला लेकिन सच्चा मोहब्बत हो जाता लेकिन बिहात नहीं कि तोरा ऐसा से 10-15 गो के रखले बिया आ शायरी सुन सुन के पगला गल बड़े सा शायरी सुन सुन के कि मोहब्बत एक से होती है हजारों से नहीं हाँ कि चांदनी चांद से होती है सितारों से नहीं चांदनी चांद से होती है सितारों से नहीं मोहब्बत एक से होती है हजारों से नहीं यह शायरी सुन सुन के सब पगलाइल बड़े सा हाँ पूरा आको नहीं के ई नहीं बुझात आ लड़की क्या कर तड़ी से तू ने पगलाइल बड़ो आ लड़की क्या कर तड़ी से के लिपस्टिक मार के इंस्टाग्राम पर रील बना बताई सब रील बना के तारा लोग से 10 गो का सेलेक्ट कर रखले बड़ी सब आ सबके प्रोफाइल चेक कर तड़ी सब कि 4 चक्का गाड़ी से साथ प्रोफाइल में बा बुझाता कुछ माल पानी वाला बा है कि रिचार्ज करी है मोबाइल रिचार्ज करा ले तड़ी सब बाबू तारा लोग से एको महीना अपना पैकेट से नहीं खिस्सा लगा तो भाई लोग तू लोग समझत नहीं खो कि पैसा वाला खोज तड़ी सब माल वाला प्रोफाइल देख तड़ी सब आ तहरा पैसा के नाम पर तोहरे देह पर 5000 कर्जा बा तो भैया तू लोग जीवन में अगर खुश रहल चाहत रह टेंशन फ्री रहल चाहत रह तो हमार शायरी तू लोग याद कर लो हाउ वाला शायरी भुला जा चांदनी चांद से होती है सितारों से नहीं ओकरा के डिलीट कर दो मेमोरी में से एकदम आउट कर दो हमार शायरी जौन बा ई याद कर लो जीवन भर खुश रहब जीवन सुखमय बेती तो बाकी प्यार मोहब्बत जौन बड़ुए जीव के जंजाल बा प्यार मोहब्बत बा जौन ई जीव के जंजाल बा आ जीवन में खुशहाल उहे बा जेकरा भी 3-4 गो माल बा अगर एके गो से प्यार कइल आ एके गो से प्यार करत करत आ ओकरे से बियाह कर लेल तो बबुआ है सुन लो कि प्यार के सपना देखा के तोहर जिंदगी के हसीन बना दी प्यार के सपना देखा के तोहरा जिंदगी के हसीन बना दी आ शादी कइले के बाद बबुआ तोहरा के आदमी से मशीन बना दी तो भैया अच्छा लगल हो तो लाइक कमेंट शेयर करो लोग आ मजा आ गई हो तो तनी मनी एकरा के सब्सक्राइब कर लोग चैनलवा के ताकि अगला वीडियो तू लोग देख सको नोटिफिकेशन पहुंच सके तब तक जय हिंद जय भारत।